अस्सलाम वालेकुम। लो जी वेखो जी है बकरी नंबर 1 माशाअल्लाह बीतल नागराज जी, बड़ी खूबसूरत बकरी है जनाब। तुहानू नज़दीक तो भी विखा दईए। लो जी वेखो जी बकरी नंबर 1 माशाअल्लाह जी, 1 महीने नू सूण वाली है। ठीक है जी, बीतल नस्ल है जी। ए जनाब एदा झड्डा ठीक है जी, नज़र मार लो जी। बड़ा हल्दी जानवर है माशाअल्लाह, बहुत खूबसूरत हल्दी चिट्टी अख सफेद अख। लो जी करो दीदार जनाब। ए बकरी नंबर 2 जी, बीतल है, गुजराती बीतल है, पहलन पट्ठ है जनाब। माशाअल्लाह बड़ी हल्दी जानवर है जनाब, 1 महीने की गब्बन है जी। ए करो दीदार जनाब एदा, बीतल गुजराती जी माशाअल्लाह। ए बकरी नंबर 3 जनाब, बहुत खूबसूरत हल्दी माशाअल्लाह। 2 बच्चे सन ये, वो सेल हो चुके हैं जी। 1 महीना पहला सवा सूई है, सवा को महीना हो गया तकरीबन। माशाअल्लाह लम्बे थन, सोहने खूबसूरत धार, मोटी राजनपुरी नस्ल। लो जी देखो माशाअल्लाह ए चड्डा एदा हाली के दुध चोले है हुण। ए लो जी सामने चड्डा है मजा। लो जी माशाअल्लाह जी बकरी नंबर 4 जी, जी राजनपुरी बकरी है ये माशाअल्लाह 3 बच्चे देंदी है। वड्डी इहदी मां की तस्वीर सी नंबर 3 ते, ये नंबर 4 ते आ गई जी। लो जी जनाब ये 2.5 महीने की गब्बन है माशाअल्लाह। इस 2.5 महीने की गब्बन है जी, बहुत खूबसूरत। वैक्सीना मुकम्मल हुई हैं माशाअल्लाह। लो जी